सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। रेवंत रेड्डी लेलन तेलंगाना मुख्यमंत्री पद के शपथ। राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगढ़ में अभी चल रहल हे चूहा बिलाई वाला खेल। संसदीय दल के बैठक में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका सांसद चुनाव के तैयारी में जुट जाथन। बिहार में शिक्षा विभाग नवनियुक्त शिक्षक सभे से पूछलक कि उनकरा हाउस रेंट चाही कि सरकारी आवास। देश देशांतर मगहिया दलान अपन 137वां ऑनलाइन कार्यक्रम में साहित्य में शरद ऋतु विषय पर प्रस्तुत कैल वार्ता। एकर जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। गिरिडीह में 13 बच्छर में 500 करोड़ के लागत से बनावल गयल भव्य जैन मंदिर। मिचौन तूफान से चेन्नई और आंध्र प्रदेश में जिंदगी अस्त व्यस्त हो गयल। मुजफ्फरपुर के शहबाजपुर भी हथियार के बल पर लुटेरा सभे माइक्रो फाइनेंस कंपनी से लूट लेलन 38 लाख रुपया। कांग्रेस के राज्य सभा सांसद धीरज साहू के ठिकाना से 30 गो अलमारी में ठूस ठूस के भरल 300 करोड़ से बेसी कैश भेटाए के अनुमान है। यूएनओ प्रमुख गुतारेश युद्ध विराम के कैलन है इजराइल से मांग। औरंगाबाद में जन्मल डॉक्टर शमीर बन सकहथन बीबीसी के नया अध्यक्ष। पाकिस्तान के एशियाई बैंक से भेटायल 65.8 करोड़ डॉलर के कर्जा। कनाडा में हिंदी फिल्म देखैत कैकन सिनेमा हॉल में दर्शक सभे पर ऐसन चीज छिड़क देवल गेल कि दर्शक सभे खांसी से हो गलन परेशान। गया जिला के 18 प्रखंड में पंचायत उपचुनाव 28 दिसंबर के करावल जायत, जेकरा लेल नामांकन कल से होए चालू। घुटिया गांव में सुनील यादव के घर पर हमला कैल गेल, एगो आरोपी समेत गाड़ी के गांव वालन ढकेल देलन खेत में। गया के 3 सेंटर पर महिला शिक्षिका के देल जाइत है स्कूटी चलावे के ट्रेनिंग। और अब कुछ खेल के समाचार। महिला प्रीमियर लीग लेल मुंबई में कल लगावल जाए बोली। दोसर का वनडे में वेस्ट इंडीज के इंग्लैंड 6 विकेट से हरा देलक। बांग्लादेश न्यूजीलैंड टेस्ट के दोसर का दिन बारिश में धुल गलक। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।